लाल रंग के सब्सक्राइब बटन दबा दी। भोजपुरी दुनिया के नए से नया खबर पावे खातिर एकदम फ्री में, और घंटी वाला बटन दबा दी जैसे रउआ लोग के खबर सबसे पहले मिली। नमस्कार भोजपुरी भाई लोग, रउआ लोग के अपन अनमोल भोजपुरी चैनल में बहुत बहुत स्वागत बता। भाई लोग अभी तक अनमोल भोजपुरी के रउआ लोग सब्सक्राइब नहीं कीजिए कैले तो सब्सक्राइब कर ली, जैसे रउआ लोग के भोजपुरी दुनिया के नया से नया खबर मिलत रही फ्री में। प्रणाम भोजपुरी भाई लोग, रउआ सभी के अपन अनमोल भोजपुरी चैनल में बहुत बहुत स्वागत बता। भाई लोग रउआ सभी के आज के जौन खबर लेके आइल बानी बहुत ही बढ़िया खबर बा। भाई लोग जौन भोजपुरी के पावर स्टार जेकर नाम है पवन सिंह जी, उनकरे रिलेटेड बहुत ही बेहद खास खबर लेके आइल बानी। तो रउआ लोग एक वीडियो के साथ बना रही जा और रउआ लोग के आगे के बात बतावत। तो भाई लोग खबर ई बा कि भोजपुरी फिल्म के सुपरस्टार गायक अभिनेता जेकर नाम है पवन सिंह जी और आइटम गर्ल्स के नाम से चर्चित जेकर नाम है संभावना सेठ, ये दोनों जना के जोड़ी भोजपुरी सिनेमा पर्दा पर बहुत जल्द नजर आए वाला बा एगो नया रूप में। काहे कि वैसे बहुत सारा फिल्म में रउआ सब दोनों जना के देख चुकल बन, लेकिन ये फिल्म में बहुत ही अलग रूप में संभावना सेठ दिखाई देवे वाला बड़ी। खास वजह ई बा कि एगो फिल्म आ रहा है पवन सिंह और संभावना सेठ के, जो फिल्म के नाम है राजा। तो भाई लोग एक फिल्म में एगो गाना अपनावल गइल बा, गाना बहुत जल्द ही रउआ लोग के बीच में आवे वाला बा, जौन पे म्यूजिक ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज हो जाए। रउआ लोग बता दी गाना में आइटम सॉन्ग ना है बल्कि एगो रोमांटिक सॉन्ग है, जेमें पवन सिंह और संभावना सेठ दोनों जना अलगे सेंसनल अवतार में नजर आवे वाला बने जा। रउआ लोग बता दी कि कई गो रोमांचिक सीन एक फिल्म में अपनावल गइल बा, जो पवन सिंह खुद कैले बने। रउआ लोग बता दी कि काफ़ी रउआ लोग पसंद आई, काहे कि अभी तक दर्शक अंदाजा ई लगा रहा बड़ी संभावना सेठ और पवन सिंह ऑन स्क्रीन जोड़ी तो ऐसे पहले बहुत सारा आ चुकल बा, लेकिन ए गाना में का खास बा तो खास ई बा कि अब तक जितना गाना आई और जितना फिल्म में काम करी संभावना सेठ एगो आइटम सॉन्ग के रूप में नजर आई, लेकिन ये फिल्म में कुछ अलग ही नजर आए वाला बड़ी। दरअसल संभावना सेठ एगो वीडियो में अपन एगो झलक आउट कर देले बड़ी। ये वीडियो के भोजपुरी फिल्म राजा के ऑन लोकेशन के शूटिंग बा। भाई लोग रउआ लोग बता दी गाना बहुत जल्दी रउआ सभी के बीच में आए वाला बा। जब आई तो पूरा मार्केट में बवाल कर दी। रउआ सभी के अपन प्यार दुलार ले रही जा पवन सिंह जी पे। तो भाई लोग रउआ सभी के अब तो देखे के बाद पवन सिंह और संभावना सेठ के केमिस्ट्री अब का रंग लावत है, कि चर्चा तो काफ़ी चल रहा बा। ऐसे लग रहा बा कि इस साल पवन सिंह जी के कुछ अलगे अंदाज में नजर आए वाला बड़े संभावना सेठ के साथ ही। तो भाई लोग बहुत बढ़िया फिल्म बनल बा, जौन फिल्म के नाम है राजा। ये फिल्म रउआ लोग ये फिल्म के बारे में बता दी तो ये फिल्म जौन बनल बा IL गुप्ता फिल्म के प्रस्तुत बैनर तले बनल बा, जौन फिल्म के नाम है राजा। ये फिल्म में पावर स्टार पवन सिंह जी एगो नए रोमांचक अवतार में दिखाई देवे वाला बने, और फिल्म के निर्माता जी बा मुकेश गुप्ता जी बने, और फिल्म के निर्देशक जी बा संजय श्रीवास्तव जी बने। एक अलावा पहले पवन सिंह के साथ मुकेश गुप्ता सुपरहिट फिल्म जिद्दी का निर्माण कर चुकल बड़े, जबकि संजय श्रीवास्तव पहली बार पवन सिंह के साथ काम कर रहा है। तो रउआ सब की वीडियो कैसन लगा और पवन सिंह जी के और संभावना सेठ जी के दोनों जना के नया अवतार और नया लुक कैसन रउआ सब के लागल, और नया से नया ऐसा खबर पावे खातिर अपना अनमोल भोजपुरी की जरूर सब्सक्राइब करें और साथ में घंटी वाला बटन दबा दें, जिससे रउआ सब के खबर सबसे पहले मिलत रहे। और वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें फेसबुक व्हाट्सएप पर। तब तक आप बना रहें। धन्यवाद।